से अब मंच पे उतर रहल बाड़न ऊ प्रतिभागी जिनकर हीरो वाली अदा कई लोग के दिल पर बाण चलौले बा। का बाण इनकर गायकी के कातिलाना अंदाज कई लोग के घायल कैले बा। इनका के पिछला एपिसोड में मिलल रहे 20 नंबर का आज भी इनकर नंबर सब पे भारी पड़ी। का जलवा दिखाई है आज, तो जोरदार ताली के साथ स्वागत करी जिला गोरखपुर के छैला जितेंद्र सिंह अंशु के। प्रेम से बनल बाई दुनिया, प्रेम पे बा सबके अधिकार हो। जिंदगी भइले अन्हार हो। बाजी जीत के भी आपन हार हो गइल, बाजी जीत के भी आपन हार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार पे वफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार पे वफा यार हो गइल। बाजी जीत के भी आपन हार हो गइल, हो बाजी जीत के भी आपन हार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार पे वफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल। सोचनी कि तोहरा साथे जिंदगिया बिताईब, बाजी सहनाई दूल्हा बन के हम आईब। सोचनी कि तोहरा साथे जिंदगिया बिताईब, बाजी सहनाई दूल्हा बन के हम आईब। तोहरा नामे जिंदगिया, ओ तोहरा नामे जिंदगिया बेकार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल। बाजी जीत के भी आपन हार हो गइल, बाजी जीत के भी आपन हार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल। वाह बेटा वाह वाह। आज हमरा एगो फिल्म इंडस्ट्री के मशहूर फनकार मोहम्मद अजीज के याद आ गई। सर क्या बात है सर, ने दिल की बात अपनी छीन ली। क्या बात है बेटा, क्या बात है, सच्ची मेरे दिल की बात आपने सुन ली, ये बहुत बड़ी बात है। आज समस्त भोजपुरिया जगत सुनत हुई हैं और नाच करत हुई हैं तोरा जैसन लाल पर। और एगो साथ में इहो कहब हम कि देखा हार जीत एगो अलग बात बा, लेकिन हम सब आज भाव विभोर हो गई। इंदु जी क्या कहीं, सबके आवाज अलग अलग तरह के बा, लेकिन सच में जितेंद्र मोहम्मद अजीज साहब के हम बहुत बड़ा फैन बानी। और वो याद तू दिला दिला उनकर, कमाल, सुपर्ब। खुश रह बाबू। तो दोनों मिलके दी का। हाँ
1 2 3 गो 20। एक बार जयकारा लगाएं बाबा गोरखनाथ की। जी बेटा, ऑल द बेस्ट। सोचनी की तोहरा साथे जिनकिया और एक लड़की होने के नाते हमरा के ये लागता कि आज टीवी के सामने जितनी भी लड़कियां होंगी वो सब दिल से रो रही होंगी। इतना अच्छा गाया। 20 में 20, पिछले बार 20 यानी 40। आप हो गई बस सेफ। तो एंजॉय करी और जम के मेहनत करी, आगे की तैयारी करी। ऑल द बेस्ट। बहुत बहुत बधाई। आज तू फिर सेफ हो गिला और जिला टॉप के मंजिल के एक कदम और करीब पहुंच गिल बाड़ा। तू तो हर रंग में छा गिल बाड़ा हो। कैसा लगता? बहुत बढ़िया, बहुत मजा आवता, बहुत खुशी बा। अपना जिला के टॉप बनावे खातिर हम कदम दर कदम आगे बढ़त हैं। एलिमिनेशन के आंधी से टकरावे अब आ रहल बाड़ी अगला योद्धा। चक दे फट्टे करे वाली ई योद्धा के मिलल रहे पिछला एपिसोड में 17 नंबर। आज इनका के बाद ज्यादा उम्मीद का हो पाई? इनकर उम्मीद पूरी हुई कि ना, या रह जाई अधूरी? तो जोरदार ताली के साथ स्वागत करी जिला पूर्वी सिंहभूम जमशेदपुर के भोजपुरिया सरदारनी गुंजन कौर के। अरे बदलल जमाना बा, बदलल समैया, कि सास बहू से झगड़ा हो गए, का करिए भैया, कि जेठ जेठानी भी न काम बाटे, न काम बाटे बिटूहिया। अरे रात मोला से बचनिए दादा, कि का करिए भैया, कि भैनी बेमारतिया मोला से बचनी। अरे भैनी बेमारतिया मोला से बचनी, भैली बेमारतिया मोला से बचनी, भैली बेमारतिया मोला से बचनी, मोला से बचनी हो, मोला से बचनी, मोला से बचनी हो, मोला से आय होय होय होय। भैनी बेमारतिया मोला से बचनी, भैली बेमारतिया मोला से बचनी, भैली बेमारतिया मोला से बचनी। चटनी नन दिल चटनी, नन दिल चटनी, सास दिल दाल भात नन दिल चटनी, कुछो नहीं सोचनी हम एक साथे घोटनी, एक साथे घोटनी, एक साथे घोटनी, एक साथे घोटनी, एक साथे घोटनी। अरे धैलस दर्द जब रात सुत गईनी, धैलस दर्द जब रात सुत गईनी, भैनी पे मार, अरे भैनी पे मारतिया मुआला से बचनी, भैली पे मारतिया मुआला से बचनी, भैली पे मारतिया मुआला से बचनी, मुआला से बचनी हो, मुआला से बचनी, मुआला से बचनी हो, मुआला से आय हाय। भैनी पे मारतिया मुआला से बचनी, भैली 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 पे मारतिया मुआला से बचनी। ए दादा, आई हो दादा, नॉन भोजपुरिया होके इतना अच्छा गाना, एकदम खाटी आवाज में, एकदम टन टन आवाज में क्या गाई है? बस थोड़ा कोशिश किया कि भोजपुरी अच्छे से गा पाओ, क्योंकि सर लोगों का बहुत दिन से कंप्लेन है मेरे से। 3 जना के परफॉर्मेंस तो हो गए ये मंच पे एकदम दमदार। अब तहरा का होई रे गुंजन? नंबर
ज्यादा मिली या कम? देखते हैं अब। इंदु जी। गुंजन वो जो तू क्रॉस गएला मुआला से बजनी हो मुआला से बजनी, एक बार गा के दिखावा। कि मुआला से बचनी हो मुआला से बचनी। कंफर्टेबल है? जी पक्का? जी। कहीं कहीं पे आपकी आवाज़ थोड़ी सी क्रैक हो रही थी, कहीं जहाँ अभी ऊपर क्रॉस जा रहा था तो वहाँ पे बुझात रहे कि बहुत ताकत लगा कि तू गा रहल बाड़ू, बहुत गले में बुझात रहे, चेहरे पे वो एक्सप्रेशन तुरंत दिख जाला गायकी से, भले झूमे वाला गाना है लेकिन चेहरा पे वो एक्सप्रेशन पता ना चले कि चाहे कि हम गा रहल बने तो बहुत कोशिश करके उ तारा चेहरा पे हमरा लागल कि दिख रहल बा उ, ठीक बा? इतनी संभाला 9 नंबर। अरे भाई हम तो आज खुश बने। भोजपुरिया सरदारनी आज तू लिख दिलू कहानी, 10 दे तनी तरह के आज। कितना भइल? 19 और पिछला एपिसोड में 17 कितना भइल? 36 36। अभी 3 जिला सेव बाड़े, 3 जिला से आप पीछे बानी अभी तक। अब तक आगे के परफॉर्मेंस पे डिपेंड करी कि आप आगे निकल पाए कि ना। देखल जाओ, दुआ करी। ऑल द बेस्ट। गुंजन 36 नंबर पाके तुम नंबर के गणित में पीछे हो गए बाड़ू सबसे, का हुई का लगता? भैया अभी परफॉर्मेंस बाकी है बहुतों का और देखते क्या होता है। 4 गो जिला के परफॉर्मेंस के बाद बोकारो जिला, जिला पटना और जिला गोरखपुर हो गइल बा सेव। ता जिला पूर्वी सिंहभूम चल रहल बा सबसे पीछे। अभी भी बाकी बा 4 गो और परफॉर्मेंस, कुछ भी हो सकेला। आज कौन जिला हो जाई एलिमिनेट नहीं खे पता। दुआ करी अपन जिला खातिर। तब तक हम ले एक छोट सा ब्रेक। टीवी के सामने डटल रही, बनल रही भोजपुरिया जहान। बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सिल्के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। जान ले बका हो ये परान ले बा। कोशिश तो दूर लेवे करेंगे। पातर बाड़ू हिल ताड़ू लागो ताटे हो मोटाए के दवाई खइबू खइबू रसगुल्ला खइबू रसगुल्ला खइबू रसगुल्ला की गोरिया रसमलाई। आप खुद खा के आए क्या? यस, जब हम खाएंगे टेस्ट समझेंगे तबे ना खिलाएंगे। केकरा के खिलाए? बक्कू गुरुजी मान ली हो, नहीं तो तुमको खिला देते।